जय सेवालाल, तम देखरे सेवन टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आजेर ताजा खबर। मारिंग न्यूज घालतानी घण दाड़ हेगे, मस्त गॅप आयगी, मिना 1.5 मिना। तो ये मिना 1.5 मिना कसेन गॅप आयगी करन तो एमपी इलेक्शन्स। तो ये एमपी इलेक्शन्स हनुच हमार तांडेर माई बिचकुंदा भद्राल तांडा, कामारेड्डी जिल्ला, तेलंगाणा मा हम बंदा मेले जोकण गुड़ी श्री जगदंबाडी सेवालाल महाराजेर मंदिरेर वर्षेर पूजा कार्यक्रम वेती। वोर सारू बिजी। अन लारते जी काई करन तो वडी पौरागड रामनवमी हनुच वडी कोंपल्लीर माई, यत बी गुड़ी बंदा मेले तो ये त ये गुड़ीर पूजार माई से बिजी बिजीर माई जरा मारिंग न्यूज घाला कोनी। हनुच वजह काई छ करन तो ये इलेक्शनेर पीरियडेर माई केर वात। मारिंग न्यूज घालतानी ना, तम बीजेपीन वोट घालो, तम कांग्रेसेन वोट घालो, तम बीआरएसेन वोट घालो, हनु कन केतानी ना, कुणसी भी एक पार्टीन वोटे घालो करन करन के दिनो तो भी दूसरी पार्टी वाले से ई वे जाच केर वात। अनवसरंगा कसेन बदनाम हेरो करन केतानी ना, कुणसी भी पार्टीन वोटे घालो करन केतानी ना, कोकोनी तमार मर्जीर वात, तम वोटे घालनाके जेर पच अब रिजल्ट भी डिगरे कालेन एक दी दाड़ेर हेट। तो ये रिजल्टेर माई बीजेपी ज्यादा अना कांग्रेसेन 10 एक कम। तो एनडीए, तो बीजेपीर माई काई करन तो ये चंद्रबाबु नायडू काई, वोड़ी बिहार वाले काई, आंध्र वाले, बिहार वाले, थोड़ी से मनक्या वो मदत दिने करन केतानी ना, उंदुर वड़ी ती अब BJP government form हेरी छ, मोदी जी पीएम वेरो छ, प्रधानमंत्री। तो ये दोई केर वात, एवढी बिहार वाला अनि एवढी जगह ना आंध्र वाले। ये दोई अन अजी थोड़सेक मनक्या एमआईएम काई अजी थोड़सेक मनक्या मदत दिने करन तो कांग्रेस वालेना, कांग्रेस पार्टी ती राहुल गांधी प्रधानमंत्री वच। तो ये डिस्कस चालरी छ। लास्ट लगा कुण प्रधानमंत्री वच काई नको मालम छेनी। पण इना सवार 9 तारीखेर दाड़ा आपण देशेर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सर जगोंडना प्रमाण स्वीकार करन केतानी केरो छ। अब काई काई वच न काई नको मालम छेनी, लास्ट लगा मालम छेनी। हनुच चंद्रबाबु नायडू भी वोड़ी already government form कर लीदिनो, तो तेलुगुदेशम पार्टी अन जनसेना। तो जनसेना इतिन आगेर इलेक्शनेर मा एक सीट भी जीती कोनी। बरलेकान पड़ी जत्री वोटे भी पड़ी कोनी। पच ई महाकूटमी एर्पड़ी वोत, तो ये कूटमीर माई काई वेगी अन काई नको। तो इलेक्शन टैम्परिंग का, तो अजी काई का, असल बीजेपीर वोड़ी पतो छेनी, बीजेपी वाला कोई छे जो बीजेपी अतरी सीटे कू जीती। जनसेना जतरी जागा पोटी करेन अवकाश दिने वतरी से जीतगी। एमपीन भी एक दी काई दिने ते वोई भी जीतगी। तो ये हनु कू, हनु कन केतानी ना, देखतो एरलार काई को एक स्टोरी छ, देखते ज रहनो। के पाल तमने सेन मालम होनो, प्रजा शांति पार्टी। तो ये के पाल भी ऑलरेडी गड़बड़ेम छ केर वात, गड़बड़ कररो छ, मन कसेनी कीदे कोनी नु ना करन केतानी ना। तो ऐसे चालरी छ केर वात। तो अब काई करिया, चालू करे द, आपण केनी भी काई केन वेस्ट छ। केरे, काई के करन तो एक पार्टी वालेन सेरायन, एक पार्टी वालेन उतारे करन तो, वो आपणेन से बदनाम हच करन केतानी ना। अब मैं भी काई करन तो कुणसी पार्टीन तम सपोर्ट करो करन केतानी म केनी काई को कोनी। पण गोरमाटीरो एक लड़रो तो बापड़ा सो शिनु भिया, तो महबूब नगर ती भी जीतो, वो त जीतो कोनी पण इना काई को जरा वो जतरी वोटे पड़नु को वतरी पड़ी, पण इना एकेन हराणु को तो हरा नाके वो त। आज गोरमाटी वाला एक ताटी पर, एक ये पर, वाते पर रे करन को तो आपण गोरमाटीरो छ राजा वाला तो, पण इना आपण गोरमाटी नु छेनी। एकच एक बलराम नायक जीतो छ आपण गोरमाटीरो। तो बलराम नायक कसेन जीतो करन को तो वो एरियार माई गोरमाटीर वोटे ज्यादा, गोरमाटीर रिजर्वेशन। तो ये रिजर्वेशनेर माई महबूबाबाद ती जकोण सीताराम नायक एक, अन बलराम नायक, मालोत कविता, ये तीनी लड़े ते वोता, तीनी मोटी मोटी पार्टीज केर वाता। बलराम नायक कांग्रेस, अन सीताराम नायक जकोण बीजेपी, अन कविता जकोण बीआरएस। बीआरएस तेलंगाणार माई एमपी इलेक्शन मा एक भी जीत सकी कोनी। एक जाग भी जीती कोनी केर वाता। तो कसेन जीती कोनी करन को तो अब उंदुर काई मायना छे। असेंबली भी अब ज्यादा जीती कोनी। तेलंगाणा मा कांग्रेस पार्टी फॉर्म हेगी। आता तेलंगाणा मा जकोण आपणे स्टेट मा कांग्रेस अन आंध्रा मा देखो तो टीडीपी अन उंपर देखो तो बीजेपी हनु मतम से सेटेगी केर वात प्रेजेंट। उंपर भी कांग्रेस आई करन को तो घणो को तो घणो आचो न्याय मेवाळे ती सारी तेलंगाणा। पण इना मोदी जी आज वही भी आचो आचो कामा कर मेलो छ, ये मोटी मोटी नेशनल हाईवे रेद, कोरोना टाइम पर रेद, अजी कुणसी भी येर माई से आचो ई कर मेलो छ केर वाता नरेंद्र मोदी सर। जे सारू अन जे काई करन कतो मेन एकच भरोसो काई किदे मोदी सरेती करन कतो अयोध्या मा राम मंदिर, राम मंदिर बंदगी, तो राम मंदिर मा राम डिगरा, तो राम डिगरा तो अब मोदी भी हनु डिगरा केर वात। हैट्रिक मारो करन कतो मोदी घणो कतो घणो ग्रेट। अब कुणसी भी गवर्नमेंट 10-10 वर्ष करच, पण इना अब मोदी सर 15 वर्ष कररोच करन कतो अब देखते रहणो, 15 वर्ष पण इना लास्ट लगा बेसे लगा भरोसो छेनी, देखते रहणो। तो एक काई करन कतो मोदी सर किदो जो कोनी एक माइनस काई लागरी करन कतो ED, IT, हर एक पर IT rides, ED विचारणा ये वो से करतानी मोटे मोटे राजकीय नायकुलेन बेसारतानी ना रानो, लिकर स्कैम करन केतानी ना कवितान भी माई घालेरो, हाँ, केजरीवालेन भी माई घालेरो। असे घणे मोटे मोटे मनक्यान भी जरा माई घाल दिनो, जेती कतो माई करन कतो घरे मा कोनी, गुड़ी मा कोनी, जेले मा केर वाता। तो ये इनकम टैक्स उड़ीती भी जरा ये काई छे, ED आने के बाद, ED आया तो मोदी आया करन केतानी हनु, कतो ED वच्चिन तरवाता मोदी वस्तोडु करन केतानी कजू छे, ED आएगी, मोदी भी आएगो। तो हनु जेती ED ती भी जरा ज्यादा जीत सके कोनी। 400, अब की बार 400 पार करन केतानी केजू, 400 तो पार होच करन केतानी केल दे, पण इना केल दे जो आई कोनी, 400 तो आई कोनी। मोदी जी भी काई छे अब। तो कांग्रेस, राहुल गांधी, भारत जोड़ो यात्रा, भारत जोड़ो यात्रा घणो कतो घणो काम किदो। भारत जोड़ो यात्रा ती अज 200 परती जीतनो करन कतो भी तारीफेर वात छे। भारत जोड़ो यात्रा ती अज काश्मीर, कन्याकुमारी ती लेतानी काश्मीर लगा, अन ओड़ी, काई छे ओड़ी अरुणाचल प्रदेश ओड़ी वो एरिया ती, नागालैंड ओड़ी ती मुंबई लगा। मोत्तानिकी मात्रम भारत जोड़ो यात्रा घणो कतो घणो सक्सेसफुल गा चालो। भारत जोड़ो यात्रा भी एर भी इफेक्ट पड़ी केर वाता। तो ये वो से मोत्तानिकी एन जेले घालेरो, वोन जेले घालेरो, एन अनु नु ना से परेशानी परेशानी वेती, पण इना मोत्तानिकी देखो तो अज इंडियार माई, आपण देशेर माई फरन अजी BJP प्रभुत्वम आरी छे। तो आरी तो उंदेन भी congratulation, Hartley welcome से आरे जेन भी। तो ये राजकीय नायकुल भी जरा समर करनो। तेलंगाणा मा मात्रम 8-8 जीती छे, 8 BJP अन 8 कांग्रेस। 8 जीतनु करन कतो घणो कतो घणो ग्रेट छे। काई को एक दी MP रेते ते पण इना आज एकदम 8 MP करन कना BJP ती भी जरा तेलंगाणा भी अभिवृद्धि ज्यादा होच करन केतानी लागरी छे। एवढी ईटेला राजेंदर MP छेनी, तो अब MP जीतो रघुनंदन राव, बंडी संजय, बंडी संजय तो ऑलरेडी हतो, अना किशन रेड्डी। अब तो ये इंदौर माईती सेंट्रल मिनिस्टर केन दच काई नको देखते रहनो कैबिनेट मा, प्रधानमंत्री कैबिनेट माई केन दच। ऑलरेडी किशन रेड्डी तो वोना ले मेले ते ऑलरेडी कैबिनेट माई मंत्री, सेंट्रल मिनिस्टर। तो हनुच ईटेलान भी सेंट्रल मिनिस्टर करच काई को करन केतानी केले रेचा, भारी मेजॉरिटी, ओर भी मेजॉरिटी आचोच आईच। तो देखते रहनो केर वाता। हनुच ओड़ी धर्मपुरी अरविंद, धर्मपुरी अरविंद भी वरसगा जीततो आया दी तीनोना, तो ओर भी ग्रेट केर वाता। पण इना MLA election हारगे जको मनक्या, एमा MP election जीतगे, तो ग्रेट, हाँ। तो हनुच वजी काई करन कतो, अब ये इलेक्शनेर माई मात्रम घणे मनक्या दुश्मन हेगे छे, एकेर घर मुणा एक ने जाव, एकेर वाया नातरा ने एक ने जाव। दसराव करे, काई भी करे। अब ये राजकीय नायकुल से एकच ऊपर। पण इना आपण आपण दुश्मन, तो हनु दुश्मनी केरी कोई भी नहीं कर लेणो, सेवेन आचो रहणो, भळन रहणो, इज्जतेती रहणो। हाँ? तो भाई भाई भी घणे मार लीदेनी, कर लीदेनी, मरगे जकोण भी भाई भाई ये इलेक्शनेर माई। तो हनु अब रिजल्ट डिगराई जेर पछ भी हनु दुश्मनी काई नहीं रहणो। अब ये जीतगे, हाँ, रिजल्ट डिगराई, एकेन एक बोला चाली करलच, हनु समोर रच, खाय पियर जगह एक रच, है ना? आपण मात्रम एदे दुश्मन हेतानी ना, एकेर घरे मुणा एक नहीं जाव जराचा। हनु काई नहीं रहणो। तो अतरा दाड़ सीनू नायक तू न्यूज घालो कोनी, काई वो काई न कन घणे मनक्या फोन किदे, मन काई छेनी, आराम छु, हेल्थ परंगा ओके छ, पण ना, ये इलेक्शनेर माई छ, केते रे जना, तम येन वोट घालो, तम वोन वोट घालो करन केतानी ना, के दिनो तो भी तमज खाली पीली, अरे, सीनू नायक हनु केरो करन केतानी, कोचो करन केतानी ना। आजे इलेक्शनेर वल्ला, इलेक्शनेर सारू छ, मारे न्यूज घालो कोनी ना, जे हमार गुड़ी पूजा भी हती। तो ये मेन केर वात, मेन रीजन। म तो वारू छु, तम भी से वारू रेणो, सेवेन आचो रेणो, आचो काम करो, आचो वच, भला काम न करणो। अब जेर काम एम जकोणी ना, जेर धंधे आ जकोणी ना, जाणो, जेर काम छ वोन कर लेणो। अब 12 तारीख, जून 12 तारीख ती स्कूल रीओपनिंग छ। तो स्कूलेर माई छुजा बापड़ान आची आची स्कूलेमा घालो, आचो पढ़ाई पढ़ालो। ए इलेक्शन एमा पॉलिटिकल एमा मेलतानी से वेस्ट छ। तो आज न्यूज काई ज्यादा को कोनी, पण ना ये चार वाते केर वात। दाड़ी मार वीडियो देखते रहो, दाड़ी मार न्यूज देखते रहो। देखतानी ना हनु सपोर्ट करणु। कति गुड़ी पूजा काई कति प्रोग्राम रो तो मन बलाओ, मार नंबर हेणो तमागन, मार mobile number already screen पर रच। तो ये नंबरेन कन्ना भी तम फोन करे सरीका। फोन करन तम प्रोग्रामेर बारे में काई आचो भला कुणसी भी के सरीका। तो ये छ आजेरी न्यूज। दाड़ी मार न्यूज देख रहे छो, देखतानी सपोर्ट करे सर हरेक मनक्यान धन्यवाद केतो हुयो, म तमार जाधव सीनू नायक। जय सेवालाल।